नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार आया संझा सैयद हल्ला से हेडलाइन सिर्फ। सिंध समेत सॼे मुल्क में ईद उल अज़हा जे मौक़े ते अवाम तरफ़ां कोरोना SOP जी भञकड़ी केसिस में भी इज़ाफ़ो थी वियो। हाकारी केसिस जी शरह 6.2% रही। कोरोना वॻे फ़ौतुनि जो अंग वधी 40 थी वियो। 2158 नवां केस ज़ाहिर। फ़ौतुनि जो अंग वधी 22,928 थी वियो। मजमूई केसिस जो अंग 9,98,609 ताईं पहुतो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 895 मरीज़ कोरोना मां सिहतयाब थी विया। सिंध समेत सॼे मुल्क में ईद उल अज़हा जो ॿियो ॾिहाड़ो सुन्नत इब्राहिमी तहत जानवरनि खे क़ुर्बान कयो पियो वञे। जॾहिं त मिटनि माइटनि सां मुलाक़ातुनि ऐं क़ुर्बानी जे गोश्त मां मज़ेदार खाधनि ठाहिण जो सिलसिलो जारी। कराची में सी व्यू वटि फाथल सामूंडी जहाज़ खे हटाइण ॾुखियो थी वियो। कराची पोर्ट ट्रस्ट बि जहाज़ खे रेस्क्यू करण खां इनकार करे छॾियो। कराची बंदरगाह इंतज़ामिया मुताबिक़ जहाज़ जी लंगर टुटल हुई, उन लाइ जहाज़ समुंड किनारे अची वियो। बंदरगाह इंतज़ामिया पहिरियां बिना देर जहाज़ खे कढण जो बयान जारी कयो, पर ऑपरेशन शुरू न थी सघियो। परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी अॼु चीन जे दौरे ते रवानो थी रहियो आहे। परॾेही वज़ीर शाह महमूद कुरैशी बीजिंग में चीनी हममुनसिब सां मुलाक़ात करे दास्तू वाक़िए बाबति तफ़सीलुनि खां आगाह कंदो। सखर में गुज़िरियल राति 2 कलाकनि दौरान पयल बरसात तबाही मचाए छॾी। शहर जा अक्सर इलाइक़ा पाणी में ॿुॾल। रहवासी तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियण लॻा। मुख़्तलिफ़ इलाइक़नि में 2 खां वधीक बिजली जा ट्रांसफार्मर किरी पिया। सेप्को इंतज़ामिया जो चवणु आहे त 60 फीडरनि मां 9 फीडरनि खे बहाल कयो वियो आहे। बाक़ी त कमु हलंदड़ आहे। तमामु जल्द बिजली बहाल कई वेंदी। वारह भरिसां मेहर गाजी खावर रोड ते हथियारबंदनि सां नौजवान मारिजी वियो। हथियारबंदनि वारह वासी मेहर अली मीरज़त खे गोलियूं हणी क़त्ल कयो। सरड़ी मोहब्बत में बाबरा में कमु कंदड़ ख़ानगी मुलाज़िम करण लॻण सबबि फौत। ग़ुलाम हैदर गोपांग बिजली ठाहिण दौरान फौत थियो। मर्द घर पहुचण ते कोहराम। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में रोड हादसा। 1 ॼणो फौत, 9 ॼणा ज़ख़्मी। कोटलालू वेझो मोटरसाइकिल जी टक्कर में चौकीदार मुमताज़ मुंगियो फौत। मोटरसाइकिल सवार ज़ख़्मी। तंहिं में 3 धारदार रोड हादसनि में 6 ॼणा ज़ख़्मी। बाईपास वटि कार पलटी थियण सबबि 1 ॼणो ज़ख़्मी थी पियो। सुल्तानाबाद वेझो तेज़ रफ़्तार कार मोटरसाइकिल में टक्कर जे नतीजे में 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया। 2 ज़ख़्मियुनि खे ॻणती जोॻी हालत में हैदराबाद मुंतक़िल कयो पियो। सिंध जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में घर जूं छितूं किरण सबबि 1 ॼणो फौत, 5 ॼणा ज़ख़्मी। शहदादकोट वेझो कोडातू में घर जी छित किरण सबबि अब्दुल गनी बिरोही फौत, संदसि भाणे जो ज़ख़्मी थी पियो। पीर जो ॻोठ वेझो कोट गफ़ार शाह में घर जी छित किरण सबबि घरधणी ऐं संदसि टे ॿारड़ा ज़ख़्मी थी पिया। अस्पताल दाख़िल। This headline news is brought to you by